छूट गए। होया धर्म से अंधा, बुरी संगत से गंदा। आज कंगला भया, कभी तारा था चंदा। बुरे कर्मों के ऊपर अगर कोई बंदा, जब जुट भी गया तो गजब है गजब। जहाज समंदर में भरे भराए डूब गए, कारखाने फैक्ट्रियां में आग लाग गई, घर में चोरी होगी, सेठाणी की टूम ठेकरी सब गहणे धरी गई, काम नहीं चल्या। टोटा आ गया, जगत सेठ था, समय ने फटकार मार दी, टोटा आ गया। टोटा आ गया तो सेठाणी समझदार थी, वा न्यू बोली, पिया जी, जैसी संगत में बच्चा रहेगा वैसे ही गुण सीखेगा। हम कंगलों में रहेगा तो 2-2 रुपया खातिर अड़ै बेईमानी करता हांडे जागा, कंगलों जैसी वृत्ति हो जाएगी। आपका मित्र है मनसा सेठ, 6 साल का छोरा, इसने उड़ै छोड़ आ, सेठों में रहेगा, सेठों वाली शिक्षा तालीम सीखेगा और इसके बदले में 200 रुपये ले आ, हम अपना कोई न कोई काम चला लेंगे। लड़के को जगत सेठ ताराचंद समय ने झटका इसा मार दिया, 200 रुपया में गिरवी धर आया। वापिस चल्या, पैदल के चलने थे, भोजन उसके मित्र ने बांध दिया था और नंदी नदी थी, सोचा स्नान करके, भोजन करके फिर आगे का रास्ता तय कर लेना। नहाने के लिए भोजन वस्त्र सब रख कर नदी में घुस गया। समय जब परीक्षा ले ना लोगो, सब ढाल ले लेता है। वापिस आया, ना भोजन पाए, ना वा 200 की न्योली पाई। उदास चेहरा घर में आया तो सेठाणी न्यू बोली, पिया जी, क्या आपका मित्र नहीं मिल्या? न्यू बोल्या, सेठाणी मिल्या। क्या बेटे चंद्रगुप्त को नहीं रख्या? के सेठाणी रख लिया। क्या 200 रुपए नहीं मिले? न्यू बोल्या, मिले थे पर वे भी ना रहे। अर ऐसा मन है कि आत्महत्या कर लें। आत्महत्या का मन बना के, उद्देश्य बना के सेठ सेठाणी शाम का समय जंगल की तरफ चल पड़े। एक महात्मा, एक साधु बैठा था। न्यू बोल्या, अरे शाम के समय तो पक्षी भी अपने घोंसले में जाता है, तम धणी बीर कड़ै जाओ हो? सेठ ताराचंद फूट कर रो पड़्या, ऋषि जी, ऐसा मन है कि आत्महत्या कर लें। न्यू बोल्या, कायर लोग करते हैं, क्यों मरो हो? फूट कर रो पड़्या, सारी कहानी बता दी। वो साधु न्यू बोल्या, मरो मत, जीना सीख ल्यो। बहाना तो है ताराचंद का, अर एक आदमी को शिक्षा है, न्यू कह, मरो मत, जीना सीख ल्यो। आनंद से कैसे जिया जागा? न्यू बोल्या, न्यू जिया जागा, शहरों में जाओ, बड़े बड़े शीश्यां पै न्यू लिख राख्या, आर्ट ऑफ लिविंग, जीवन जीने की कला हम सिखाते हैं। इस भजन को जीवन में धारण कर लेना। दादा न्यू कह, आर्ट ऑफ लिविंग, इससे बड़ी आर्ट ऑफ लिविंग नहीं हो सकती। बोल सतगुरुदेव भगवान की। जय हो। जय हो। ये कर दो, सही है। महाराज के करें? अरे गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने से। ओए तीन जन्म के, तीन जन्म के पाप कटेंगे ईश्वर का गुण गाने से। गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने से। और तीन जन्म के पाप कटेंगे ईश्वर का गुण गाने से। गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने से। और तीन जन्म के पाप कटेंगे ईश्वर का गुण गाने से। गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने से। गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने से। मेहमान में अर अतिथि में अंतर है। मेहमान सब ले भाई 20 तारीख नै छोरे की सगाई करनी आवैंगे, जिनका 20 तारीख नै आवैंगे उनकी व्यवस्था करनी पड़ेगी। ये है मेहमान। 18 तारीख नै छोरी की गोद भरणी आवैंगे, ये है मेहमान। अतिथि, जिसकी कोई तिथि नहीं, किसे भी टाइम टपक सकै है, दौड़ देनी। उस खातर भी जिसका व्यवस्था है, गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने से। अर तीन जन्म के पाप कटेंगे भाई ईश्वर का गुण गाने से। सात भी कह सकै था अर जन्म जन्म भी कह सकै था, पर तीन जन्म कह है। अर बूढ़े न्यू कह, म्हारे बोला तीन जन्म का तो सबनै बेरा सै, पाछै करया उसा ईब भोगां सां, ईब करांगे, इस तै अगली फिल्म बण जाएगी। दादा न्यू कहे, पिछले कुछ कर्मों में रिहाई हो जाएगी, अब का कर्म सुधर जाएगा, अगली फिल्म सुंदर हो जाएगी। के करें? न्यू बोला, घर में कौन है? न्यू बोला, मेरी धर्मपत्नी अर मैं। न्यू बोला, पहले तो तेरी धर्मपत्नी अर तू, तम दोनों ए बतलाओ। सब खातर संदेश है। पहले तो धणी बीर बतलाओ, हमने जीवन कैसे जीना है, क्या करना है, क्या नहीं करना है। पहली कली में कैसे क्या है? आपस के म्हां, आपस के म्हां, आपस के म्हां रल मिल पहले। ओए, आपस के म्हां रल मिल पहले। धर्म कर्म मर्याद करो। सागर के सी झाल डाट के ईश्वर से फरियाद करो। गौ ब्राह्मण साधु सेवा में ना कदे वाद विवाद करो। ब्रह्म रूप भगवान की सेवा इज्जत से इमदाद करो। ब्रह्म रूप भगवान की सेवा इज्जत से इमदाद करो। अरे हाथ जोड़ के, अरे हाथ जोड़ के दो भिक्षा कोई मंगता घर पे आने से। गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने से। तीन जन्म के पाप कटे, ईश्वर का गुण गाने से। गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने से। अरे ला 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 ला। Our new बोला भाई, जीवन शैली धारो। एक है सुख, एक है मौज, एक है आनंद। मौज क्यां में है? मौज सै दारू पीण में, मौज सै समोसे खाण में, चाउमीन खाण में, वारी सोण में, आधी रात ताईं दांत पाड़े जांगा, सोवै कोन्या सै, तड़कै दोफारै उठण में, या सै मौज। अर किसे नै बूझ ले, फलाणे के हाल है, बोले मौज। बार धन्यवाद। के कहे? अरे छोड़ कलेश रहो आनंद से। छोड़ कलेश रहो आनंद से। ढंग है पार उतरने का। कदे न कदे तै फल मिल जाएगा टोटे का डंड भरने का। ऋषियों ने कहा सेवा है फल जंगल बीच विचरने का। सुनो ध्यान से जतन बता दूं मैं सहज गुजारा करने का। सुनो ध्यान से जतन बता दूं सहज गुजारा करने का। ओए तोड़ लाकड़ी, ओ तोड़ लाकड़ी, नफा रहेगा बीच शहर में आने से। गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने से। तीन जन्म के ईश्वर का गुण गाने से। गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने से। अरे आया रे खिलौने वाला खेल, खिलौने लेके आया रे, आया रे, ओ आया रे खिलौने वाला खेल, खिलौने लेके आया रे, आया रे। आओ मेरी आंख के तारो, कहाँ गए मेरे प्यारो? आया रे खिलौने वाला खेल, खिलौने लेके आया रे, आया रे, आया रे खिलौने खेल, खिलौने लेके आया रे, आया रे। दो नारद का जिक्र आता है। एक ब्रह्मा जी के मानस पुत्र हुए, एक नारद जी जिनको सूत जी कहा गया, उनके जन्म के निबला उतना भाव हो भाई, कितना? दासी सुत, दासी सुत, दासी सुत नारद जी ने, ओ दासी सुत नारद जी ने, ब्राह्मण के घर जन्म लिया। बड़े बड़े ऋषि महर्षियों ने विद्या का वरदान दिया। गौ ब्राह्मण साधु की सेवा चित्त में धारण खूब किया। चरणामृत दिया ऋषियों ने, अमृत समझ के नीर पिया। चरणामृत दिया ऋषियों ने, अमृत समझ के नीर पिया। अरे शुद्ध आत्मा, अरे शुद्ध आत्मा हुई नारद की, बचा हुआ अन्न खाने से। गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने से। और तीन जन्म के पाप कटे, ईश्वर का गुण गाने से। गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने से। Our new बोला, भाई, जो कमाई हो उससे तुम इतना दान करना, इतने अपने उपभोग के लिए ले लेना। कितना दान करें, देख, चौथी कली में जिक्र है। अर ना तो भाई, सब क्याहें का सेमिनार हो सै, रोडवेज आळ्यां का भी हो सै, मारुति आळ्यां का भी हो सै, मास्टरां का भी हो सै, सारे देश के चोर न्यू बोले रे, म्हारा कद होगा? हमने भी तो इकट्ठा होणा चाहिए, इस धंधे में कुण कुण है? सारे देश के चोर कट्ठे हो गए। अर वो सेमिनार हा कर लिया, अर उनका तो फेर न्यारा खाणा दाणा, बोतल बातल खुल गई। Our new बोले, अपणा अपणा अनुभव दो। यूपी से मियाँ जी आ गए, न्यू बोले, अब जा चौथे का बहुत अच्छा धंधा ना आयो। अब जा इसे दान करया करो। न्यू बोला, मियाँ जी आप करते हैं? वो न्यू बोला, और कितना? न्यू बोला, जितने पैसे चोर के ल्यावां, अब जा घर आते ही पहले दान करें, फिर और कुछ करें। कितना दान करो? न्यू बोला, डबल बेड पे खड़े हो गए, ऊपर नै रुपये उड़ा दिया, बेड पे पड़ गया म्हारे, तले पड़ गया अल्लाह ताला के दान के। सब ने ताली बजा दी, वाह जी, वाह जी, मियाँ जी तोड़ कर दिया। पंजाब से सरदार जी आ गए, न्यू बोला, भाई बिल्कुल ज्यों का त्यों हम करते हैं। कितना? जितने रुपये चोर के ल्यावां, डबल बेड पर खड़े होकर उड़ा दिया, बेड पर पड़ गया म्हारे, जो तले पड़ गए वे वाहेगुरु के दान के। ये मद्रासी भी आ लिए, बंगाली भी आ लिए, महाराष्ट्र के मराठे भी आ लिए, म्हारा आळा दारू दारू पियो उठे कोनी। वे न्यू बोले, रे तुम हरियाणे आळे नहीं करते दान? न्यू बोला, करां सां भाई, थारा तरीका म्हारा पसंद नहीं आया। के बात? न्यू बोला, घरां बड़ के के दान, पहले दान करां फिर घरां बड़ां। ओए, सब ने ताली बजाई, कितना दान? न्यू बोला, जिस गाम में अगर रुपये चोर के लिकड़ां, लिकड़ते पहले दान करां। कितना? न्यू बोला, सारे रुपये आसमान में उड़ा दिया, राम ने चाहवै उतने राख ले, तले पड़ जाए म्हारे। न्यू बोला, इसा दानी भी नहीं चाहिए, किसा चाहिए, क्या कहा? जितना धन कमा के ल्याओ, जितना धन कमा के ल्याओ, चार जगह पे भाग करो। तीन दान के, एक तुम्हारा, अति लोभ का त्याग करो। दबा लिए अधर्म ने ज्यादा, शुभ कर्मों की जाग करो। छोड़ पराई आशा तृष्णा, हरि भजन की लाग करो। छोड़ पराई आशा तृष्णा, हरि भजन की लाग करो। तद लक्ष्मी चंद, अरे लक्ष्मी चंद, ज्ञान में वृद्धि गुरु को शीश झुकाने से। गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने।